नमस्ते प्रणाम। रउआ सबके गोड़ छू के गोड़ लागतनी। त कैसन बानी रउआ सभे। आशा करतनी कि कहीं भी होखबलो, स्वस्थ होखबलो, मस्त होखबलो, अपना काम में व्यस्त होखबलो। त हमहू स्वस्थ बानी, मस्त बानी, अपना काम में व्यस्त बानी। त हम देखी लोगिन हम मीठा काट रहल बानी पहसुल से। का बनावे वाला बानी रउआ सभे लास्ट तक वीडियो में बना रहे लोगिन, तब पता चली जे हम का बनावे वाला बानी। तो आज होताटे बारिश, रात से बारिश होता, बहुत जम के बारिश होता। तो सासू माँ के बहुत दिन से खाए के मन के लरला गुलगुल्ला। तो गर्मी पड़त रहला, तो गर्मी के चलते पापा ना बनावे देते रहनी है। जे गर्मी पड़त आवे तबीयत खराब हो जाई। तो बारिश होता, तो बारिश के वजह से हम कहनी है कि ठंडा मौसम बटे बन जा। और ऐसा ही में सासू माँ हमसे गुस्सा बानी, ऐसे छोटी छोटी बात को लेकर के गुस्सा बानी। हमसे बोलत ना रहनी है। रउआ सभे जानते बानी कि 30 दिन काम कल जाई तो बढ़िया रही, और एक दिन ना काम कल जाई कोनो वजह से तबीयत खराब हो जाई, ना कल जाई तो सासू माँ मुँह फुला लेवे नी लो। रउआ लोग के सासू माँ कैसन बानी कमेंट बॉक्स में ज़रूर बताएब लो। तो हमार सासू माँ अच्छा बानी, कोनो खराब नहीं की, लेकिन कुछ हमरे में कमी हो गई बटे। ऐसे सासू माँ तनी गुस्सा बानी। गुस्सा करे के चाही, वैसे कोनो दिक्कत नहीं है। तो सासू माँ हमसे बोलत ना रहनी ना खाना खैले बनी ना हमसे बोलत नहीं। जब हम खाना खाए के पूछे जाते तो सासू माँ भाग जातनी। तो कहनी कि सासू माँ के पसंद जो के हम बना देतनी गुलगुल्ला, काहे से वहाँ का बहुत पसंद हटे। तो जब गुलगुल्ला बना दे तो खुद मान जाए, खुद अपने आप हमसे बोले लगे। तो वहाँ के फेवरेट हवे, चीनी में के ना खाने ज़्यादा, वो मीठे में के खाने वहाँ के पसंद हटे। तो पनिया बना दी। तो देखी हम मीठा के काट के या पानी में भे देहनी, फूल जाई खूब अच्छा से। तो इमें आटा हम मेरा दे, फूल जाई तो आटा मेरा दी तनी। तो गांव के तरीके से हम बनावतनी, जेंगा हमरे घरे बनेला, हमर मम्मी बनावेली वंगा बनावतनी। तो रउआ सब लास्ट तक हमरा वीडियो में बना रहे लोगिन। तो देखिए हम आटा के थोड़े थोड़े डाल के घोल बना देतनी। अंगूठी काट के रखतनी, काहे से अंगूठी पहन के आटा ना सानल बनेला, दिक्कत होला। तो हम घोल रहल बनी आटा के। हम आटा तैयार कर रहल बनी गुलगुल्ला बनावे खातिर। तो कितना लोग गुलौरा कहेला, कितना लोग गुलगुल्ला कहेला। जानते बाइन लोग एक चीज है कि 1000 गो नाम रहेला। तो आटा के हम ओहि में डाल के अब घोल बनावतनी। देखी लोगिन नौका गेहूं के आटा है। देखी लोगिन रउआ सब लास्ट तक हमरा वीडियो में बना रही लोगिन। सब आटा मेरा देतनी एमे। देखी लोगिन बहुत अच्छा पुआ बनेला। एंगा घोल के रख दिया जाला ना, तो इतना अच्छा बनेला, इतना टेस्टी लागेला, एक टेस्ट अलग हो जाला। एक बार रउआ लोग बना के जरूर देखी लो हमरे तरीका से, जेंगा हम बनावतनी ओंगा एक बार जरूर ट्राई मारी लोगिन रउआ सभे। तब कहलम जे हाँ पहले बतौले रहती। इहे रउआ सभे कहब लो जे पहले बतौले रहती तो हमनी के बनैले रहती जा। बाकी फिर भी रउआ लोग एक बार ट्राई जरूर मारी लो, कितना अच्छा बनी। रउआ सभे गुलगुल्ला तो बहुत खैले होखेम, लेकिन ऐसन गुलगुल्ला नहीं खैले होखेम लो रउआ लोग कभी। हम जौने तरीका से बनावतनी। तो देखी लो हम अब आ गई चूल्हानी, चूल्हा घरे। तो
हम बनावत नहीं अपने घर में, आंगना में नहीं बनावत बारिश के चलते, बहुत ज़्यादा बारिश होता है तो देखी लोगिन हम पुआ बनावत नहीं। कितना अच्छा बुझाता जे रसगुल्ला हटे, रसगुल्ला के कलर जैसे भइल बटे और देखे में बहुत अच्छा लागता। जे देखी ना हमार गुलगुल्ला ओके लार टपक जाई। तो देखी लोगिन हम बनावत नहीं रउआ लोग खातिर। आ रउआ लोग आई लो, थरिया ले लेके आई लो, लाइन में लग जाई लो। हम बनावत जतनी गर्मा गर्म और रउआ सभे खात जाई आ खा के बताई लो जे एकर टेस्ट कैसन बा। तो हम बनावत नहीं, रउआ सभे लास्ट तक हमरा वीडियो में बना रहा लोगिन। रउआ लोग से हाथ जोड़ के विनती करते नहीं कि हमरा वीडियो के फुल वॉच करे लो, मतलब फुल वीडियो देखे लोगिन। वीडियो आधा अधूरा मन देखे लो, आधा अधूरा देखे लो तो कुछ समझ में ना आई रउआ लोग के। तो फुल वीडियो देखी लोगिन, फुल वॉच करी लो, तब समझ में आई जे हम कौने तरीका से बनौनी हाँ आ कितना अच्छा मने होता हमार तरीका। रउआ लोग के कैसन लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताए लोगिन। आ देखी लो कितना अच्छा कलर आवता, गुलाब जामुन जैसे कलर आवताटे, बहुत अच्छा लागता देखे में। तो रउआ सभे बताई कि देखे में ऐसा लागता तो खाए में कैसन लागी, कितना टेस्ट लागी। रसगुल्ला से कम नहीं खे, ई मानी जे रसगुल्ले हटे। तो देखी लो हम बना रहल बनी। देखी लोगिन हमरे गांव देहात में ऐसे है बनेला। नहीं ऐसन बात नहीं के जे ऐसने बनेला, कितना लोग कई खल के बनावे नी लो, कितना लोग कटरा में आटा सान के लोग बनावेला। लेकिन हम सान के हमरा सनल का आसान ना रहेला, लेकिन एंगा घोलल का हमरा बहुत आसान रहेला। हम घोल के बनावे नी तो हमरा खातिर इहे आसान रहेला, तो हम ऐसे ही बनावे नी। देखी लो कितना अच्छा हमार पुआ होता, गुलगुल्ला। जे एक बार देखी ओके लार टपक जाई, खाए के मन करे लगी। देखी लोगिन तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताई लोगिन जे हमार गुलगुल्ला कैसन लागल, अच्छा बा कि ना। देखी लोगिन हम अब बना रहल बनी सासू माँ के फेवरेट। सासू माँ देखिम तब बहुत ज़्यादा खुश हो जाए। सासू माँ के मीठरस बहुत पसंद हटे। तेल में के कुछ बनाई, पराठा बनाई, पुआ बनाई, हर चीज़ वहाँ के बहुत ज़्यादा पसंद हटे, तेलों से ज़्यादा खाने। तब देखी लो हम बनावत नहीं। कितना अच्छा पुआ बना था हमार। देखी तब वीडियो यही जब बंद करते नहीं।